सतगुरु ताराचंद जी आए निज होए। ताको काल घसीटसी रोक सके ना कोई। राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियो सत्संगियो, देख आज हमनै यो बहुत शुभ दिन मिल्या है, क्यों दिवाली का त्योहार सै। इसतै बड़ा अपने हिंदू धर्म लगा ले, चाहे कोसे में लगा ले, इसतै बड़ा त्योहार त्योहारां में सै कोनी। क्यों इस टेम पे महाराज जी बताया करें भाई, 14 साल देख रामचंद्र जी बनवास में गए थे, तो घर में दीवा बाती भी कोन चसी थी 14 वर्ष ताईं। जिस टेम नू पता लग गया आज रामचंद्र जी आवैं सैं, तो घरां में देखो कितनी सफाई हुई थी, कितनी मिठाई बांटी गई थी, कितने दिए जलाए गए थे, ताकि सबनै खुशी का दिन उसे दिन मिल्या था। तो आज वो दिन हमनै, आज सत्संग भी सै अर सतगुरु का आज वो दिन भी सै। तो जो भाग अच्छा था म्हारा, नी कै साल हो गए, 20 तारीख का सत्संग दिवाली आले दिन कोनी आया था। तो यो तो देख कोई पाप का नाश हो सै, आज भी दिए जलाए जां सैं। देख रामचंद्र जी कद आए थे, आज भी दिवाली मनाई जा सै, आज भी रावण फूक्या जा सै। क्यों 10 दिन पहली दशहरे नै फूक्या जा सै। रावण तो आज कोनी, फिर उसके कर्म, इंसान नै कर्म करे थे नी, वो आज भी फूके जा सैं। रावण तो गुजर लिया था जिदे, और उसके कर्म थे नी आज भी इसे तरह। जिस तरह पहली एक बारी यो उस टेम पर यो गया था लड़ाई करने, रघु राजा था राम होर का दादा। उस टेम पर नू बोल्या, हाँ भाई, कुकर आया तैं? यो रघु उस टेम पर स्नान करण लाग रह्या था। बोल्या, मैं तो आप तै लड़ाई करण आया सूं। बोल्या, मेरे तै लड़ाई करण आया सै? हाँ। इतणे में एक पाणी का लोटा लेके नै कार लगाई उन्नै। नू बोल्या, आपनै यो के करया सै? बोल्या, यो तो एक गऊ ब्याई सै, गऊ। अर बन में शेर तंग करै उसती, मैं कार लगाई, उसकै मैं कोनी बड़ सकदा। अर बोल्या, तू लड़ाई करण आया सै नी, तू लंका का नक्शा मांड दे। लंका का नक्शा मांड दीन्या, उन्नै एक कूणा नू तोड़ दीन्या। बोल्या, उरै नै सुण ले, जै तेरा लंका का कूणा टूट्या तो पा ज्या, तो आइए ना, अर नी लड़ाई करण आ जाइए। अर उरै नै सुण ले, मेरे तै मेरे पोते चढ़ के नै तन्नै मारेंगे। उस दिन तेरा पाप का नाश होगा। क्यों, यो तो पहली का लेख था, नहीं तो उसे टेम खत्म कर दें। बैठे बैठे देख लंका नै उड़ै कूणा ढा दिया, जाके देख्या उन्नै। राम वो देख्या, गऊ ब्याई रही थी, वो देख्या, अर फिर जाके देख्या तो कूणा ढह रह्या सै। तो बोल्या, भोळा, यो तो इतनी कळा घट जेगी, मेरे पोते जाके नै तन्नै मारेंगे तीसरी पीढ़ी में, अर मैं तेरा उरै तै बैठ्या नाश कर द्यूँ। क्यों, उस टेम पे उसका नाश होणा कोन था, पाप का घड़ा भरया कोन था पूरा। जिस टेम पर यो काम होणा हो नी, उन्हें का हाथे होया करै सै। यो भी आज टेम सै, जिन्नू बताओ, कद सतयुग होया, कद त्रेता होया, त्रेता में आए थे। आज कलयुग में भी उनका नाम लिया जा सै। इंसान तैं भी कर्म करे, कर्म करेगा, जुगा जुगा तेरा नाम लिया जागा। इंसान तो नू सोचे सै, मैं नूए आया सूं, नूए उठांगे, नूए बैठांगे। ए इंसान, या टेम चली जागी तेरी। तन्नै कोई गोत भी कोनी पूछेगा, या जवानी भी टपगी, बुढ़ापा आ जाएगा, पाणी देण का तू मुहताज हो जाएगा। बेटे, पोते, धी, जमाई कोई तेरे लोवै कोनी आवैगा, जित तन्नै बेरा पटेगा। ए इंसान, या तन्नै देह मिली सै नी, या सिर्फ एक मालिक का नाम लेण की खातर मिली सै। 84 लाख दे ल्यो, कितणी सै, वो कोई भी कर्म नहीं कर सकते। क्यों? सारी भोग भूमि सै, सारे बंधन में सै। इंसान एक इसा सै, आजाद सै, यो कर्म कर सकै सै। कर्म करण की खातर हाथ आ रही है, कर्म भूमि सै, इसमें कर्म कर सकै। देवी देवते चाहे कोई भी हो, सारे भोग भोग, जितना भी कर्म करया था उनका सुख दुख लाभ हानि या मिलेगी उननै। चाहे कोसी जूनी में जा ल्यो, देख ल्यो, जिसा इंसान कर्म करेगा, अंत समय में सौदा उसती वो ही मिलेगा। मालिक ना तो किसी नै टोटा देंदा, ना नफा देंदा। कर्म करया था वह गठड़ी ठा ले। तो जिदे करके क्या है इंसान, या टेम लिकड़ गई नी, फेर तन्नै धोखा रहोगा। तन्नै आज बताण आळा मिल गया, समझाण आळा मिल गया, आच्छे जगह तन्नै जलम होया, आच्छे माँ बाप, भाई बंध, कुटुंब, कबीला मिल्या, फेर क्यूँ कोनी करदा? क्यूँ कह दिया, विषयन तै जै रह उदासा, परमार्थ की जामै न आसा, धन संतान प्रीत नहीं जाकै। इस गति में तो ओ जा सकै सै, ओ कोई साध जा सकै सै, नहीं जा ए नहीं सकदा। यो माया का फंदा एक इसा सै, एक तै लिकड़ेगा तो दूसरा त्यार सै, दूसरे तै लिकड़ेगा तीसरा त्यार सै, लिकड़ नहीं सकदा। इंसान तू जागा कुकर, यो तेरे गैल मन लगा दिया। सत्संग में कोई नहीं बैठ सकदा, नाच गाण्या में तो चाहे साबत रात लिकड़ जाओ। हमनै परवाह ए कोनी किसी चीज की, ना शर्म आवैगी, ना कोई बात है। और सत्संग में हमें कुकर बैठांगे, हमें कुकर बैठांगे सत्संग में? ना मैं कोट करदा, ना बात करदा, कुछ भी ना करे। तो तेरी आत्मा का अकाज कर लिया मैं इंसान, यो मौका मिल्या सै, या मौका यो लिकड़ भी गा नी, फेर यो मौका हटके माणस देह नी मिलेगी। काठ की हांडी एक करके चढ़्या करे सै, बार बार नी मिल्या करदा यो टेम। यो टेम लिकड़ गया, आज आळा दिन लिकड़ गया तो तड़के कई जुग बीत जाएंगे, यो दिन तो आवे ही कोनी। तो माणस चोळा कुकर मिलेगा? माणस चोळा मिलेगा तन्नै, आच्छे कर्म करेगा, सतगुरु धारण करेगा, तो तन्नै 84 का मुंह नहीं देखणा पड़ेगा। चाहे कै जन्म बीत जाइयो, तन्नै फेर माणस चोळा मिलेगा, अच्छा परिवार मिलेगा, फेर भक्ति करनी पड़ेगी। भक्ति तो करनी ही पड़ेगी, कोई भी आ संसार में। क्यों कह दिया स्वामी जी, कहा था जी, मेरी जहाज किनारे लागी रहेगी, यो एक एक जीव रहेगा नी, इतने लागी रहेगी। और कलजुग वर्गा कोई जुग नहीं आओगा। क्यों? पहली हाड में प्राण होया करदे, सतजुग होंदा। लाख वर्ष की उम्र होया करदी, तो लाख वर्ष की उम्र होंदी नी, 80-80 हजार वर्ष ताईं ध्यान योग होया करदा, डिमक चढ़ जांदी। आज देख ले, पंख्या तले बैठे सो, किसे चीज की वा कोनी, घास फूस खा के न फेर समाधि लगा लेंदे। अरे इंसान, इस बरगा जुग ना तो गैल आया, ना आगा होगा। फेर आया देख त्रेता युग, उसमें भी होम यज्ञ चाल पड़े। होम यज्ञ तो आपकी शक्ति प्राप्त कर लेंदे, कुछ भी होया जो उन भी शक्ति प्राप्त करी, होम यज्ञ तो करी। हैं, इतना पाप बढ़ गया चौनी बर। फेर आया द्वापर, उसमें आधा आधा हो गया पाप, आधा है पाप, आधा है पुण्य। उसमें मूर्ति पूजा चाल पड़ी। देख लो, जिन भी उद्धार करया, मूर्तियां ने पाणी के दूध प्या दिया, पाणी पर को चाल पड़े। कौन कौन चाल्या? गुजरी का देख ले विश्वास, कहानी नेड़े बोवे नेड़े निपजे, कटे कालजे में फांसी, मन मेरा हो जा नगरिया रे वासी। ए इंसान, तो उस नगर का वासी एक बारी भी हो गया, जिद बेरा पटेगा। भक्ति के सै? विश्वास की, श्रद्धा की। भक्ति करना कोई खाले का घर कोनी। भक्ति करे तो कुल नहीं रहेगा। कुल बिना भक्ति भी कोनी होवे। कदे कोई न्यू सोचे मैं कर लूँगा, कोनी होवे। उस कुल का होगा, वो अड़ेगा। किस तै अड़ेगा? मन तै अड़ेगा। मन हमामा नै दूसरी ओर खींचै सै। मन इस लाइन पर लागण कोन दे, तन्नै थोड़ा सा कोन लागण दे। यो तो बिना घोड़े फेर्योड़ा घोड़ा सै। जै अगर कोई घोड़े पर फिर बिना फेरे चढ़ जाएगा, उस सवार नै दे दे, कै बारी गेड़ेगा। अर ओए घोड़ा जै डूम कर इनका धक्का चढ़ जाए रबारी का, इसी चाल कढ़वा दे, चाहे दूध का बेला लेके चढ़ जाइए, हालण कोन देगा ओए घोड़ा। तो यो मन भी एक म्हारा घोड़ा सै, यो तो सतगुरु की लगाम घलेगी नी इसकै, जिदे यो मुड़ सकै सै। इसतै ताकतवर कौन सा सतगुरु सै? ए इंसान, तू उनका शरण ले, उन पर भरोसा विश्वास कर। विश्वास से तो करया था गुजरी नै। इस तरह सत्संग चालण ला रह्या था, पाठ चालै था, बोले, मालिक का राम का नाम तो एक इसा सै, बड़े बड़े तिर गे। पाणी पर को भी चाहे चालेगा तो भी कोन डूबे। वो तो कहण का उदाहरण था, पाणी पर को चाल्या कोन जाया करता। फिर जिसका भरोसा हो चाल जे, क्यों कोन चाल जे? जिसका भरोसा होया वो उनका काम बण्या सै। आज जो तख्त थम करया था, उस पर को कीड़ी चलाई थी कोनी? देख लो, इस भगत नै, प्रहलाद नै गंफी कोनी भरी थी, तख्त तेल में कोनी काढ़ दिया था। मालिक कड़ै कोनी, मालिक तो तेरे नेड़े सै, फिर तेरा भरोसा विश्वास कोनी। उसका विश्वास से तो था प्रहलाद के। तो गुजरी नै सोच्या, भाई, यो तो जमा सही सै, राम का नाम लेओ, अर नी तो न 3 किलोमीटर परों को जाणा पड़्या करता। के राम राम करे, सीधी पाणी पर को टिप जे, जमा सही हो गया। नी नाव में बैठे तो चार आने देणे पड़े। देख के सही काम होया। एक दिन दादे नै न्योंदा दे दिया, दादा, आज तेरा भाई मेरे न्योंदा सै। क्यों जाणू सतगुरु मिल गया तन्नै, सारी चीज बता दी, नी राम का नाम दे दिया, अर तेरा कितना फायदा कर दिया। ये तो 3 किलोमीटर परों को जाया करदी, नी नाव वाले नै पीसे देणा पड़्या करदे। तो बोल्या, ठीक सै बेटी, मैं तड़कै आ जांगा। तो तड़कै आ जा कोनी, मैं ले जांगी तन्नै। हैं के वो आई, आई तो बोल्या, चाल दादा। हैं के दादा तो गले गले हो लिया। बोल्या, बेटी निन्ने हो ले। बोल्या, निन्ने कड़ै होगा, अभी सीधे टपांगे। बोल्या, सीधे? हाँ, सीधे। बोल्या, सीधे आगे दरिया रही। बोल्या, दरिया के कर, अपणे पर राम का नाम रहा रे। बोल्या, राम का नाम के? बोल्या, दादा घबराओ सै, के बात है, मैं रोज आऊँ सूं, जाऊँ सूं। बोल्या, बेटी रोज आओ? हाँ, राम का नाम रे अपणे पर। हैं के वा बड़ी राम राम कह के नै वा तो टिप गई। दादा धोती सामण लाग गया, बोल्या, दादा देखिए बड़िए ना, डूब ही जेगा। क्यों विश्वास कोनी हो? दादा तो वो कह्या करदा, कथा करया करदा, उन विश्वास कर लिया। जिदे कही सै नेड़े बोवे, नेड़े निपजै, कटै काल जम फांसी। ए इंसान, तू नेड़े समझेगा, मालिक नेड़े सै, किसका दूर होया? दूर हमें कर राख्या सै। एक बारी जो क्यों कह दिया, शब्द मारे मर गए, शब्द तजिया राज, जिन ये शब्द पिछाणिया सरे उन्हें के काज। ए इंसान, त्यां एक करके भरोसा करके लाग। इसमें सिर धड़ की बाजी लगाणी पड़ेगी। कोई भाई नी, कोई कुटुंब नी, कोई कबीला नी, सब तै तोड़ के सतगुरु तै जोड़ना पड़ेगा। जी सारा सौदा तेरा सै। इस लड़ाई करनी सै, किस तै? मन तै करनी सै। मन की लगाम मोड़नी पड़ेगी। एक बारी भी जुड़गी नी तेरी लगाम मोड़ के नै, सतगुरु एक करके लाग गया तो हटे नी गा। ये संसार तै कोनी हटदा, यो विषय विकारां तै कोनी हटदा, तो मालिक का रस मिल गया, वो के हट जेगा? धरू का देख ल्यो हट्या हो तो, प्रहलाद का देख ल्यो हट्या हो तो, मीराबाई का देख ल्यो हट्या हो तो, चाहे कितने दुख तकलीफ आ जाओ, इसमें फूलां की सेज पर कोई कोनी सुआवे। ये तो देखिए, कांट्यां पर सोणा पड़ेगा, चाहे कोई भी आया। क्यों कह दिया, इसका ना इज्जत, ना मान, ना सम्मान, या सारी टूटेगी। क्यों कहा घीसा साहब ने, म्हारा मान सै बैरी, मैं सत्संग में कुकर कासण मांजूंगा, मैं ओड़े रोटी कुकर पोऊंगा, ये म्हारा मान। अरे ओड़े सब जिंदगी हो जिस आपका काम कर दिया नी, ए इंसान, तेरा काम यो ही था, यो ही करण आया था, जे दिया तन्ने टेम में दी थी किने, या तेरे कर्मां नै, तेरे आच्छे शुभ कर्म कर्योड़े थे, जिद माणस चोळा मिल्या सै, यो नुए कोनी मिल रह्या। इब हमें पशु की भांति खो जावांगे, पशु में अर तेरे में के फर्क रह्या, बताओ? ओए बच्चे पैदा ओ करे सै, ओए तैं करे सै, ओए पाळा पोसी ओ करे सै, ओए तैं करया। ओ कदे कमा के ल्याए सै, उनकी खातर भी पेट भरया सै। मालिक त्यार सै, तेरा भी नू ना सोचै, तेरा कोनी भूख मर जाएगा इंसान का, तसल्ली कोनी। क्यों कह दिया? जिस टेम पे एक महात्मा था, महात्मा नगरी में आया, नगरी में आया तो देखे तो क्यों गाम में वो आयोड़ा ए कोन था, शादीशुदा का तो बेरा ए कोन था, के चीज हो सै। बच्चा चढ़ायोड़ा था छोटा सा, है कि ओड़ा आया, आया तो देख्या तो एक लड़की उसकी भिक्षा देण आई। लड़की देण आई तो उसका एक फोड़ा लिकड़ियोड़ा था, फोड़ा लिकड़ियोड़ा था। नू बोल्या, "भाई, आपके तो दो फोड़े लिकड़ रहे सैं।" उस लड़की ने सोच्या, "यो महात्मा बदमाश सै।" वा आपकी माँ धोरे गई उल्टी, बोल्या, "कोई घाल राखी सै इसकै भिक्षा? कोनी, यो तो बदमाश सै।" बोल्या, "ना।" उसकी माँ ने देख्या, यो बदमाश नहीं सै। हाँ, के वो आई, बोल्या, "बाबा जी, के कहो थे?" बोल्या, "मैं नू कहूँ था, बाई जी के दो गुमड़े लिकड़ रहे सैं।" बोल्या, "ये गुमड़े कोनी।" तो बोल्या, "के सै?" बोल्या, "ये दूध के सोत सैं, इसकी शादी होगी और फिर बच्चा होगा, तो जो दूध उरै दूध के सोत लगाए गए सैं, जिद कहा था उन्नै।" ओ इंसान, तैं तो भरम में सै। अरे ब्याह का तो सामान नी, बच्चे का कोई निशान नी, पहली रच दी खान जी। बोल्या, पहली ए त्यार कर राख्या सै सौदा। इंसान के तो या सै, मैं तो भूख मर जाऊंगा, तैं भूख कोनी मरै। तेरा सारा सौदा जचा के टेक राख्या सै। तेरा आपता लाग री सै, नहीं धापता। देख गैल पड़ रह्या तीता, अंत में जागा तू रीते का रीता। ए इंसान, तेरे पल्ले कुछ भी कोनी रहेगा। जिब तन्नै बेरा पटेगा दे तेरी का, यो तो धोखा था। कोई किसे का भाई नी, कोई किसे का कुटुम नी, सब किमे सै नी। तैं तेरा पिछाण लेगा तो सब किमे सै, सारा तेरे धोरै रहेगा। कोई पर कोई नू सोचे के बना में जाके भक्ति कर लेगा, नहीं। घर में रहो, कमा के खाओ, पर धन पर त्रिया तन्ने ना लगाओ। घर में भक्ति सै, सासू ससुरे की सेवा करो, आच्छे माँ बाप के कहे में चालो, भक्ति और के सै? भक्ति नेम की टेम की सै। तामे नेम पर टेम में पहली था और नेम टेम में वो ईब सै। ईब के न्यारा सै, वो पहली जप तप करया करदे, ईब भी जप तप सै। यूं तपे तो सै, झूठ निंदा चुगलियां तै हट जाओगे, विषय विकारां तै हट जाओगे, यो तपे तो सै, यो तप सै। पाछे सत्य का काम आपे होण लाग जाएगा, तू करिए ना, एक मिनट भी ना बैठिए। तेरा भजन ए बणेगा, करेगा के? तू नू सोचे सै के इब म्हारा ध्यान लाग जाएगा, हमें भजन कर लें, ध्यान हटाणा पड़ेगा। ध्यान म्हारा लाग रह्या सै, और क्या में लाग रह्या सै? बेटे पोत्यां में, धी जमाइयां में, भाइयां में, ये ध्यान तो यो सै। ओड़े तै हटेगा, तेरे रहे ध्यान का, तन्नै लगाण की जरूरत कोनी, ना तन्नै नाम जपण की जरूरत है। करेगा के फेर वो? जिद करके कहा सै, ए इंसान, एक बारी भी जै उसमें गोता लाग गया तेरा, तेरा रूप का बेरा पट गया, तू कौन सै, कड़े तै आया था, के काम आया था? काम तेरा यो ए था, तैं तेरे काम नै भूल गया, तेरे पट्टी बांध दीनी थी, जन्म लिया था जिदे, जन्म लिया था जिदे। यो तो माया रूपी खेल है, ना तो कोई रह्या और ना रहेगा। जिस मन भी आया था, उनके कर्म रहे सैं आड़ै। जुगा जुगा देख ल्यो, रामचंद्र जिया का गीत गाया जा सै। क्यों गीत गाए जा? इसे कर्म करे थे। घर में प्रेम, भाइयां का प्रेम देख्या तो देख ल्यो, आज रामायण का इतिहास ठा के देख ल्यो, वो प्रेम का मार्ग तो वो था। तो हमें क्यों कोनी करदे? हमें द्वेष ईर्षा छोड़ांगे जिदे होगा। प्रेम का घर कोई खाला का कोनी, कदे नु सोदे, उरे प्रेम सै कोनी। दो दिन का प्रेम सै यो, साथ मोह में बदल जे सै, फिर दूसरे बल बदल जेगा। प्रेम नहीं सै, प्रेम जिसका हो गया, प्रेम हटे नहीं गा। प्रेम होगा मालिक तै, जिसका वो होया, उन्हें का तो हथियार ठा के देख ल्यो, उन्हें परवाह कोनी करी किसे की। किसकी करी परवाह? परवाह करां सां, हमें डरां सां, हमें इस लाइन पर कुकर चालांगे। क्यों म्हारे बेटे, पोते, धी, जमाई नू कह दे तो सत्संग में जाण लग गया इब। अरे सत्संग में जो भी आया था वो सत्संग में तो गया था। उन्हें के गीत गाए जां, धन आळा के किसे के भी हथियार ठा के देख ले। महात्मा बुद्ध पर के था धन, संतान, प्रीत, सारया का ठोकर मारी थी, जिद आज महात्मा बुद्ध का नाम लिया जा सै। राजा था, राज छोड़ना कोई हंसी खेल कोनी, बलख बुखारा था, एक के चोट तो लागी थी उसके। जिस टेम पर 1.25 मन फूलां की सेज पर सोया करदा, बलख बुखारा, है कि एक दिन बांदी ने सोच्या, "आज तो तू लोट मार के देख ले, कै साल हो गए, 20 साल हो गए तने पिलंग बिछांदी ने यो फूलां का, है कि थोड़ी सी बार लोट लागणी थी।" जो कर्म किसे का उदा होना हो, वो टेम हो सै। है कि वो तो लोट मारी और 5-10 मिनट में उसकी नींद आएगी। इतने में देखे तो राजा नै आण दे। ने उसकी देख्या राजा ने, "अरे रात तो बांदी सूती सै तेरी सेज पे।" है कि ठा के कोरड़ा उसका 15 मारे, 20 मारे, है कि खून आण लागे। एक करके तो वा रोई अर पाछा हंसण लागी। राजा नू बोल्या, "भाई ठीक सै बांदी, रोई तो तेरे दर्द होया, नू बता तू हंसी क्यों?" बोल्या, "राजा जी, या बात ना पूछे तै, मैं हंसी क्यों?" बोल्या, "ना, या बात बता, तै हंसी क्यों?" बोल्या, "हंसी तो मैं नू, मैं इस सेज के ऊपर नू बता कितनी बार सोई सूं, कम तै कम आधे घंटे सोएगी, मैं घंटे सोएगी, इस घंटे में मेरे कै कोरडे लागे सैं देख ले, अर तन्नै कै साल होगे सोंद्या नी इस पे। भाई, कोई तो तेरे तो ऊपर और भी होगा। तन्नै कै साल होगे सोंद्या नी, मैं एक घंटे में मेरा के हाल बना दिया, देख ले।" है कि राजा का वो ज्ञान हो गया। राजा ने कहा था, "बांदी, तू तो बांदी कोनी, तू तो मेरे गुरुआ समान सै।" राह बता दिया प्यारे का। ए इंसान है, राज का ठोकर मार के नै, ओए बलख बुखारा, वो भाणे पारे चाल्या था। आज भी बलख बुखारे का नाम लिया जा। कदे बोल्या पालकियां में चालता, हैं, आज गुद्दड़ भारे था, गुद्दड़ा ऊपर टेक लिया अर वो भाणे पारे हांडा था। आज वा ताकत उसती मिली थी, तो मालिक नै खोजेगा नी तो एक करके तो धूल में मिलना पड़ेगा। कोई भी हो, जिसने भी इस लाइन पर चाल्या है नी, एक हमें हांडी ल्या सां, हांडी ल्या सां, उसकी कितनी बजाए के ल्या हां, देखो। कै बारी उसका डंडे लागै सै, नू सोचे जिद पक्का सै, जिद लेगा वो। अर मालिक के इस नूए ले लेगा, उसकी कितनी नरख परख करेगा, इसमें कोई कमी तो नहीं सै। कमी कौन छोड़े है? मालिक उसकी कमी काढ़ेगा, फिर काढ़ेगा नहीं, वा बर्दाश्त कोनी होवे। वा बर्दाश्त भी कोई कर लेगा, जिनकी उनकी समाई या सफाई तो हुई थी। आज उनका नाम लिया जा, सब दुनिया ते न्यारे लिकड़े थे। न्यारा लिकड़े बिना बेरा कुकर पटेगा, कदे घेर में रहेगा, कदे फेर में। नू काम सरै कोनी सजनी, हैं? अगर तेरा पिया गैल नी लागेगा तो तने काम कदे भी कोनी सरै। हम निन्ने निन्ने हांडांगे, म्हारा मन निन्ने निन्ने डोले सै। इसकी एक जगह डाट, एक जगह मन भी डट गया नी, परमात्मा ही तेरा मन का रूप बन देगा। परमात्मा सै के, परमात्मा का रूप तै सै। ए इंसान तै भूल्या बैठ्या सै। माया की पट्टी बंध रही सै, तेरे में वा पावर सै, वा पावर जगावेगा सतगुरु। तै उन पर भरोसा विश्वास करके लागिए, वो विश्वास ना डिगण दिए। तै कुछ भी ना करिए, चाहे 5 मिनट भी ना बैठिए, तै उन पर विश्वास तो ना डिगाइए। इंसान म्हारा विश्वास डिगे सै, थोड़ी सी बिपता पड़दे साथ हमें एकदम हट जावांगे। हैं, बाधा पड़दे साथ लोभ लालच मिलेगा तने इस रस्ते में, क्योंकि इस रस्ते में लुटें पांच जनी। ए इंसान, तै हंस का रूप था, तने लुट्या फिरे सै। क्या तै? काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ये पांच ये विशेष हैं, ये लुटण ला रहे हमने। हमें लुटां सां, हमें हो रहे सां, बोले, मैं इतना धन इकट्ठा कर लिया, इतना कर लिया, के कर लिया? ये तो कांकरा का पर गाटा जोड़ना सै, ये तो तेरा कर्म आच्छा करया था तो मिल रही सै, इब भी आच्छा करेगा तो भी मिलेंगी। हैं, सेठ साहूकार मन क्या जिगा ता छेतर चलाओगा, रह तो गा आड़े। तैं इसी जगह चल्या जागा, तन्नै तेरा बेरा लाए देगा, तैं कौण सै, कड़े तै आया था, वो बताओगा सतगुरु, तन्नै इस लैन पर चलाओगा। लैन तै हटदे साथ देख लिए, कुत्ते पाड़ देंगे, छोड़े नहीं गे। इस संसार का माया सै तो कुछ करके जा। सतगुरु या कह सै, इंसान तू आया सै, यो काम करके तैं जागा। इब न्यू कह दे, फलाणा धिकड़ा मेरे पे कोनी बना, वो करेगा। क्यों करेगा वो? तैं करेगा। किन कोनी करया? आज बच्चा का हथियार ठावगा तो भी करके दिखा सै, यो 60 साल का भी कर सके सै और 8 साल का भी कर सके सै। इसमें कोई जोर कोनी लागे, मन बदलना पड़ेगा। जिसका भी मन बदल गया, उसे का बेड़ा पार हो गया। क्यों कह दिया, गुरु वचन पर डटिए, कटिए फंद 84 के। गुरु वचन को त्यागे। ए इंसान, गुरु का वचन ना त्यागिए। हमें और के करया, दे लो घर में सां, महाराज जी न्यूए कहा था, तू घरां जा। महाराज जी या कही थी, तू घरां जा, तो घर में सूं, देख ले, घर में सूं और थारे मैं भी सूं। फिर हमें घर का में फंस जावां सां, घर में फंसा ना, कोई भी तेरा कोनी, इनका में रहिए बेरा, इनने तेरा भेद ना दिए। ए इंसान, तन्नै भेद वो दिया सै, वो पावर दी सै, वो पारस दी सै, उसते सोना बणा। तू क्यों कंगाल होया हांडै सै? तेरे वा पूंजी सै, वा पूंजी तो हमें देखदे कोनी, हमें ऊँ हांडण लाग रहे सां, झाड़ां में पैर पाटेंगे, वो हाथ किमे भी कोनी आवे। ना आया किसे के, ना बेटे पोते धी जमाई उरे रह जाएंगे। ठीक सै, इनमें प्रेम तै रह, इनमें फंसे ना, किसे नै मानना ना, यो तेरा सै, तेरा कोई भी कोनी, तेरा तो तैं कर्म करेगा, ओ सै तेरा। कर्म कर, कर्म करण की आजादी मिल रही सै। फेर कोनी तन्नै कर्म करण टेम मिलेगी। बेरा नी कोसी कोसी दुनिया में जाओगा, न्यू बता, कदे चिड़िया बण्या, कदे गोलिया बण्या, कदे पशु बण्या, कदे हाथी घोड़े बणे, सारी चीजां में जाके आया सै तैं। जिस यो माणस चोळा मिल्या सै, अरे इब हमें इसमें ख्याल ए कोनी म्हारै, जमा भी ख्याल कोनी, जाणू न्यू के के न्यू रवांगे। को बूढ़े होवां नी, ना कोई बात है, इसे तरह रवांगे, इसे तरह नहीं रहेगा। टेम लिकड़दा जागा, और ज्यों ही तेरी अवस्था ढलदी जागी, ढलदी, ढलदी, एक दिन आ जाएगा। और जिस तरह पारस दी थी महात्मा ने, पारस फिर महात्मा खोस ले जाएगा तेरे पर ते, फेर नहीं मिलेगी। पाछे कहेगा नी, मन्नै माणस चोळा मिल जे, एक करके मिल जे, मैं राम भजूंगा, फेर कोनी मिले। यो तो ई मिल रह्या सै, ई भज ले। अरे भजणा के सै, तन्नै हटणा सै, हटेगा क्यूकर, मेरा सै, मेरा कोनी, तेरा होगा तो तेरे 37,000 कौन छोड़े धाड़े, उन्हें का कोनी था तो तेरा क्यूकर सै। सतगुरु तन्नै वा चीज दिखाओगा, देख पिछला भी कोनी था, अरे उससे पिछला भी कोनी था तेरा, तैं दे दे के करया था, वो था तेरा। अर अगला भी दिखाई देगा तन्नै, वो कोसा है किमे भी कोनी, तू आया सै कर्म करण की खातर, आया सै, जो भी करेगा, ये बखत सै, इसमें कर्म कर ले, यो सै तेरा। जो भी आया था, उन्हें कर्म में तो करया था। ए इंसान, कर्म करण तै हटे ना उल्टा। कर्म के करना, दूसरे की आत्मा ना सताइए इस ढंग तै। दूसरे तै सुथरा बोलिए, दूसरे की निंदा चुगली ना करिए, ओड़ै तै हट जा। यो एक कर्म करना सै। देखिए, हमें तो ठीक सै भाई, न्यू सोचा मैं, म्हारे पर पुण्य करना पीसे कोनी, पीसे कह दिया, कलजुग केवल नाम धारा, सुमर सुमर नर होएगे पारा। इसमें कर्म धर्म की भी जरूरत कोनी। और बोल, इसमें कोनी पीसे तो भाई पुण्य कोनी करया जा। अरे कुछ भी ना कर तू, बुराई किसे की ना कर, निंदा किसे की ना कर, अच्छाई अपने आप हो जी, ना करिए अच्छाई। अच्छाई और करेगा के? यो मार्ग ए इसा सै, जिसने भी यो मार्ग पकड़या नी, उसका देखिए दुख सुख तै परे वो चल्या गया। इसमें चिंता फिक्र लाभ हानि तै परे चल्या जागा वो, तेरे टोटे का तो नाम ए कोनी रहेगा। तू नफा चाहोगा जिदे टोटा होगा। हमें चाहवां सां लाभ, हमें चाहवां शांति, यो मेरा यो हो जाएगा, नहीं, थोड़ी बार में खुशी होगी, थोड़ी बार में गमी होगी। अरे उरे सै खुशी गमी, शांति तो उरे सै कोनी, इस लोक में शांति कोनी, तन्ने मिलेगी कुकर? शांति तो मिलेगी, कह दिया नी, राजा भी दुखी है, प्रजा दुखी, कोई साध होगा सुखी। क्यों? जिसने पाया भेद अनूप, वो सुखी सै। जिसने इसका भेद मिल गया, भेद पाड़ना सै आपका, आपका पाड़ेगा नी, देखिए जी, तेरे सारे तेरे हो जाएंगे। जब अगर तू सतगुरु का हो गया, ये सारे तेरे सै, कोई परे कोनी। हमें परे नू सोचां, काबू करना चाहवां परिवार ने, रिश्तेदार ने, सब ने काबू करना चाहवां, कोनी होंगे। तू तेरा मन ना काबू कर ले। सतगुरु या कह सै, तू रुक जा, भाजै ना। जिस तरह वो एक जना भाजा भाजा जा था, 5 रुपये पाए गए थे उसते बैठे बैठे। बैठा था, महात्मा ने सोचा, भाई तू बैठा था शांति ते, अर ये 5 रुपये ठाए मिले सैं जिस पाछे तू डटदा ए कोनी। 5 कोस भाज्या, 10 कोस भाज्या। उसने सोचा, भाई कोई बात भी कोनी, ये रुपये तेरे पर आए सैं नी, 5 है, जिस पाछे तू भाजै। उसने होश आया। 10 कोस भाज के ने उसने सोचा, फांकने ये रुपये। वो फांक दे साथ है, रामधारी ते क्यों भाजै था? कोई डर भय तो रहा ए कोनी। डर भय था किसका? उन 5 रुपया का था। तो म्हारा भी यो डर भय सै, म्हारा कदे लुट जेगा, म्हारा नू हो जेगा। इंसान तू छोड़ दे, तू छोड़ दे, देखिए तन्ने को तो चिंता रहोगी ना फिकर रहोगा। फिर हमें छोड़ांगे कुकर, म्हारा छोरा बरत देगा, नू कर देगा। अरे ये तो लेंगे, तेरे पर धक्का ते लेंगे, पहले ये दे दे, पहले ये क्यों नहीं दे दे, अड़ेक हो जा। फिर अड़ेक कुकर होगा, अड़ेक देने ते भी अड़ेक कोनी होगा तो भी मेरा सै। तै मन ना मोड़ ले, जिद होगा अड़ेक, चाहे कुछ भी लेन देन ना करिए तो भी करे सै। सतगुरु तन्ने वा चीज इसी देगा, इस संसार ते न्यारी देगा। संसार ते न्यारी भी मिल जेगी नी, जे तेरा पंडा छूट जेगा। इतने पंडा कोन छूटे। हमें इसका गैल तरसना इतनी लांबी चौड़ी ला रही, भाजे जा रहे सां। गेर दे सां तो हल्का हो गया। मेरे बरगा था कि न देख्या 5 रुपये पड़े, उन बिठा के हो भाज्या। आगे सी जाया, बाबा ने सोचा, हाँ, 5 रुपये इन ठा राखे सैं। बोले, मेरा भाई, चाहे कै कितनी दूर भाज ले, फांके पंडा छूटेगा, मन्ने 10 कोस भजाए थे इन्ने, हैं? तो मेरा भाई, यो 5 रुपये के सैं, ये इन पांचों विशेष हैं। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, इनने तू माड़ा सा उल्टा है, जे तै अड़ेक सै। तेरे में शील आ जाएगा, संतोष आ जाएगा, विवेक आ जाएगा, तन्ने बेरा पट जाएगा, क्षमता आ जाएगी, तेरे में सारे में पावर सै। वा जागृत कोनी म्हारी, वा जगाओगा सतगुरु, उनका शरण में जाना पड़ेगा। जो भी आया था वो शरण में ही तो गए थे। ए इंसान, शरण में जावण की लाज रखेंगे हो, लाज रखेंगे, किसकी कोनी राखी? हमें शरण में जावां औरां के नहीं, औरां का पंडा छोड़ के ने तू सतगुरु कानी मन ने मोड़ दे। मन ने मोड़ेगा, फिर तेरा काम छुटाव नहीं, तेरे बच्चे छुटाव नहीं, कुछ भी कोन छुटाया। घर में तो रहना सै, मानने कोनी का, यो तेरा सै। इतना तन्ने ज्ञान होगा, तन्ने यूं कह दिया, देखूं ना अपनी नैना, इतने मानूं ना सतगुरु की बैना। जितने ताईं आँख्यां तै नहीं देखांगे, इतने छूटे कोनी, चाहे कितना ही कहे जाओ, असर ही कोनी होवे। मैं भी बहुत बारी करया करता, सतगुरु ने मन दे दिया, नू कर दिया, किमे भी कोनी होवे। हैं, क्यों? थोड़ी सी बार में फेर गैल गैल हांडां। नहीं, मन दे देगा, नहीं तो दूसरे का करना के सै? दे दिया मन, जिसने मन दे दिया सतगुरु प्यारे ने, नू बता पाछे क्यों कह दिया, शीश उसती दे दिया, 1000 बारी दिया सै, बेरा नी कितनी बारी दिया सै हमें काल महाराज ने। एक शीश सै यो तो सतगुरु ने तू दे के देख। देख, रावण ने के 10 शीश दिए थे, जिद उसके 10 शीश आला कुहावै था। तेरा शीश बेरा नी कितनी बार दे चुक्या, हमन ज्ञाने गिणती कोनी, कह जुग टिप गया आंदे आंदे। शीश देवां आई गेड़, तू एक शीश तो दे के देख, सतगुरु ने दे के देख, तू उनका हो के देख, फिर तन्ने बेरा पटेगा। इंसान, शीश दिए, शीश कदे भी कोन जावे, कदे भी कोन जा, नहीं तो जागा। बेरा नी कदे किस यो कतरा कड़ै पड़ेगा अर कड़ै ना पड़ेगा, कि गिणती से कितने बारी आए सां, इंसान ई बखत लिकड़ गया, यो फेर नी मिलेगा। ना भाई, कुटुम, कबीला, सब किमे मिल जेगा तन्नै, फेर सतगुरु नी मिलेगा, या बंदगी नी मिलेगी, या सेवा नी मिलेगी। बार बार पिछताणा पड़ेगा, ते फेर न्यू करेगा, एक करके मन्नै माणस ओळा मिल जे, मैं भगती करूँगा। फेर कड़ै सै, काठ की हांडी एक करके चढ़ेगी, हटके कोनी चढ़े, कोई कोनी दे माणस ओळा। इब्बे तन्नै मिल रह्या सै, इब्बे कोनी करदा। इब म्हारे खाद्दी कोनी चालदी, जाणू ए कहवैं सै। क्यों जचण कोनी दे यो मन है, माया, यो खेल इनका सै। इस संसार के में रचना रची थी जी, इसी रची सै। इसके में माकड़ी जिस तरह आपे फंदा बणाया था अर आपे फंसगी। यो फंदा इंसान ने तो बणावै सै, इंसान ने फंस जे सै, लिकड़ण नै कड़ै बारी सै। न्यू बता ने, एकला आया था, एकला नै जाणा सै, कोई साथ में कोनी जावेगा। साथ में जागे तेरे कर्म, तू कर्म करे, कर्म करण की आजादी मिल रही सै। फेर भोगण की खातर तू न्यू ना करिए, मन्नै यो दुख हो सै, मन्नै न्यू हो सै, यो कर्म करे थे के इसा बेटा जाम जेगा, इसी इसी लैन पकड़ जेगा, ये के वो कर्म करियोड़े थे। जिस जाम्या वो कर्म तेरे मांगे सै, यो पीसे धेला, हमारा दुख तकलीफ क्यां की सै, कर्मां की सै। तो यो कर्म है तो करवाण की कह सतगुरु, तू कुछ भी ना करिए, कर्म करे। कर्म जिन्हों भी आया था, उन्हें कर्म ए तो करया था, तू न्यू घबरावे ना, मेरे पे कोनी होगा। इसमें जोर ताकत किसे की जरूरत कोनी। मन नै बदलना पड़ेगा, मन बदलेगा नी। एक छोटी चीज कोनी मन तो, कई हाथियां का बल सै, कुकर मोड़ देगा। फेर सतगुरु उसतै तेज सै, उसनै ती पकड़ा दे। यो मन जागा, निन्नै जागा, तन्नै बेरा पटेगा, इस लैन ले जैसे मन, खिंचाव करेगा मन। तै हटाओगा ओड़ै तै फेर जागा, फेर हटाओगा, फेर जागा, फेर जांदा जांदा कह ने दौड़त दौड़त दौड़िया, जहाँ तक मन की दौड़। यो जागा मन खूब जागा, जाण दे तू टिक्या रहिए, जाइए ना, उठिए ना, फेर देखिए यो मन थिर हो जेगा। मन थिर हो जेगा, पाणी टिक जेगा तो सारी चीज दिखेंगी। पाणी हालदे में कोई न्यू सोचा मुंह देख लिया, दिखेगा मन? किमे भी कोनी दिखे। अर पाणी टिक जेगा जिदे, उसमें देखेगा सारी चीज दिखेंगी, इतने किमे भी कोनी दिखे, इतना हमें अंधेरे में सां। प्रकाश हो जेगा तेरे में, वो ज्ञान हो जेगा तेरे में, समझ आ जेगी। ए इंसान, तेरे भरम था यो, भरम सै इतना भय सै, भय सै इतना भवसागर में सै। भय तेरा काढ़ेगा कौन? सतगुरु काढ़ेगा रे। तुम एक मालिक का रूप था, यो काम करणा आया था, तू किसे के भीख मांगण कोनी आया, तैं दातार बणना, दातार बणावगा तन्नै सतगुरु। न्यू कोनी सोचता मन्नै यो दे देगा, यो दे देगा, के दे देगा? तैं देगा, तैं देगा, तेरे में वा पावर सै, तेरे में वा शक्ति सै, वा जगा देगा सतगुरु। वा जिसकी भी जागी थी, वो किसे के मोहताज कोनी रहे। बेटे, पोते, धी, जमाई, भाई, हमें उनके गुलाम सां। फेर देखियो, जै अगर एक करके तमें उस लाइन लाग गए, थारा सब किमे मुट्ठी में आ जाएगा, थारा मन मुट्ठी में आ गया। मन जीत्या तो जुग जीत्या। मन म्हारे पर जीत्या कुकर के, मन के मारे हार सै म्हारी। मन के हारे हार रे सां हमें, और किसे तै कोनी हार रे। कोई दुश्मन कोनी म्हारे, म्हारे दुश्मन भी ये अंदर में बैठे सैं। ये बेरा नी कितने कितने जुग टप गए। इब तो समझा दे मन नै, अरे इब तो मन ना डोबे। इसका आगे बीनती करे, इब तो मन्नै सतगुरु की लाइन में लगा दे। ए इंसान, या बखत लिकड़ गया तो फेर नहीं मिलेगा। दे दिवाली का दिन सै, अच्छा दिन मिल्या मन्नै, आच्छी टेम मिली, अच्छा देख, नहीं, हमारे पर तो दो रोटी कोनी थी, सतगुरु दे सबने जलेबी खुआओ सै। दो रोटी कोनी मिले, तो सतगुरु के कोनी देव, या देखो नहीं। मैं एकला उरे बैठ्या सूं, देख ल्यो। अर के ल्या था, दो कासण ल्या था, आज कितने कासण सै, किसका के सै, किसका सै यो? यो मानना ना मेरा सै, जिद परवाह कोनी करेगा, मानेगा यो मेरा सै, मेरा लागे सै, तो फंसेगा, तेरा किमे भी कोनी फेर। हैं, अर तू न्यू सोचा कुछ भी करो, कुछ भी करो तो कुछ ही करो, तेरा सै कोनी। तेरे घाटा बाधा किसा, नफा ही नफा सै, इस सौदा में नफा ही नफा सै। अरे हमें तो घाटे का सौदा करण लाग रहे सां, घाटा छोड़, नफा करणा है तो राम का नाम ले। क्यों कह दिया, नेड़े भोग है, नेड़े निपजै, कटै काल जम फांसी। ए इंसान दूर ना समझै। या खेती कर, या खेती करण आया था तैं, इस सौदे का व्यापारी आया था, राम नाम का सौदे का व्यापार करे, हैं, यो सारा सौदा तेरे मुट्ठी में आ जाएगा। जै अगर मुट्ठी में लेणा सै, जो भी आया था उन्हें सौदा क्यां का करया था? राम के नाम का ही तो सौदा करया था। हमें सौदा और कई लाए रे, कांकरा के गल्ला पड़ लिए, वो सौदा धक्का तो आओगा तने। सतगुरु के दे है, पहली तीन चीज देगा, विश्वकर्मा तने देगा, भंडारी तने देगा, हैं, ये तेरे पर आ जाएंगे नी। नू बता कमी के रही, कबीर का खजाना मिलेगा तने। फिर देगा जिदे तो उनका होवेगा। हमें हो किसके रहे सैं, आपने बेरा सै। मिलेगा कुकर, नू कह देने सतगुरु हमन बोरी कोनी गेरदा, बोरी के तेरे पर तो गिणे कोन जा, किमे भी कोनी गिणे जा, ना किसे पर गिणे गए। बिना तोल्या सौदा देगा, और तोल जोख के कोनी, और गिनती गांती का कोई सौदा है कोनी, वह वस्तु देगा तने, फिर भरोसा विश्वास होगा, जिद देगा नी। म्हारे विश्वास कड़े सै, विश्वास कोनी, डगमगा जावां ना, डगमगाओ ना, अड़ जे अड़ेगा, तो भाई कोई भी हो, संघर्ष तो करना पड़ेगा, अड़ना पड़ेगा। संसार तेरा दुश्मन होगा, तू अड़्या रहेगा, देखिए संसार तेरा मित्र हो जाएगा। मित्र सै कौन? म्हारा सतगुरु मित्र सै, फिर संसार भी मित्र ही हो जाएगा। दुश्मन म्हारे ये काम, क्रोध, लोभ ये सै, बाहर दुश्मन कोनी, इन मन बना दिए। यो मन नू कह सै, यो नू कह सै, रे यो मन करवा रह्या सै। इसके एकर का झपट में चढ़ गया नी बाज के, और चिड़ी कबूतर का कोई काम ही कोनी रहे। सतगुरु बाज सै, और शब्द का एक बारी झटका पड़ गया नी, एक बारी भी क्यों कह लिया, हिलमिल खेलूं शब्द में, अंतर रही न रेख, समझे का मत एक है, क्या पंडित क्या शेख। ये इंसान ओड़े स्त्री पुरुष है कोनी, ओड़े गुरु चेला है कोनी, तू सिर्फ अकेला सै, ओड़े कुछ भी नहीं सै, ओड़े कुछ भी कोनी, तैं तो सै, तैं प्रकाश सै, तैं एक बूंद सै, सागर में मिलगी तो सागर ही तो हो गया। जो हो गया नी, फिर एक करके खत्म हो जाएगा नी, जिद होगा। और या नैना तो देख लेगा, जिद हटेगा, इतना हटे कोनी। सतगुरु या तैं उनका चालेगा नी, चालते ही साथ कर देगा। मन की बीरा दल महादे सुन समाध लाग जेगी, मैं चुबारे मन कह के नुए चढ़्या था, दाता मैं तेरा तैं मेरा। ते भाई अर्थी काढ दिया अपनी, को रोटी खावां नी, को पाणी पीवां नी, कुछ ए कोनी करां। हैं, मालिक ने दया दे मेरे पर के करी, मेरे तो चढ़न की ढील थी चुबारे में। हैं, 3 साल रहा देखो, 3 साल में के करया, मैं ओड़े के मैं भजन करया था, कुछ भी कोनी करया। जो मणना था वो चढ़ दे मण गया था अपना तो, ना मन कोई मणना के था, शांति मिलगी मालिक की दया तै। और मालिक मिलना तो बहुत दूर सै, जिन्हें हरि पाया, जिन्हें छिपा लिया। हरि पा गया, वो क्यों बतांदा हांडेगा? अरे जिसने हीरा मिल गया, वो गालां में उछालदा कोनी हांडे। हरि पाया, जिन्हें छिपाया। छिपाण की चीज सै या भगती सै। जो भी आज छिपा ले, किसे ने बताण की, किस पर दस्तक करवाओगा? मन्ने मालिक मिल गया, कौन कर देगा? या बताओ, सतगुरु ने बेरा, तन्ने बेरा, तेरा काम करे जा, मिलना मलना देखी जागी। हमन तो नु सै थोड़ी बहुत शांति मिल गई और मिलना मालिक मिल गया, और तुझी के परवाह सै? वो बेपरवाह वो होए सै। अरे मालिक मिल जेगा, दूसरा ओड़े रवे कोनी। हमें नु सोचां के कोई मालिक न्यारा होगा, सतगुरु ए मालिक सै, सतगुरु ए सब किमे सै। वो मिल गया और के मिलेगा? तमन नाम दे दिया, भेद दे दिया, जितने सतगुरु बाहर लगा जिद बेरा पटेगा। क्यों कह दिया, सतगुरु करया देख अर सतगुरु चिन्ह्या ना, भवसागर की धार में फिर फिर गोते खाए इंसान। तू सतगुरु तो कर लिया, अंदर आला तो कोन चिन्ह्या। एक बारी झपट लाग गई नी अंदर आले की, फिर अंदर आला बाहर एक सै, दूसरा सै कोनी कोई। जो कुछ सै वो सब किमे देहधारी सै। जिसने भी मिल्या देहधारी ते मिल्या, देह बिना किन समझाया। हम नु कहवां चेतन में चले जावां, कुकर चले जावां देह बिना। देह सब किमे सै, जब भी मिल्या था तो देह तै मिल्या था। तां विदेह जिदे होगा, देह तै प्यार करेगा। हमें प्यार किस तै करां सां? देख लो, संसार तै प्यार करां तो संसार ही मिलेगा। हैं, तू सतगुरु तै मिलेगा, प्यार करेगा, संसार तेरा हो जाएगा। इंसान, वा पावर सै तेरे में, वा जाग भी गई नी जिद बेरा पटे, इतने बेरा कोनी पड़ता। तो मेरा भाई, 2-4 मिनट देगा, अनपढ़ आदमी के कर दे, क्यां का बेरा हमने। तो सतगुरु बुलवावै सै तो बोल द्यां सां। तो मेरे भाई, ले लियो प्रसाद, कोई प्रसाद ले बिना जाइयो ना। सबको राधा स्वामी। आरती कर दे भाई। राधे राधा स्वामी।